भगवान, अगर लड़का मोर जान नी बचातिस, ते कुछ नी करतिस आज। फिर एक बात हे, अइसे दिखे में तो लड़का स्मार्ट लगत हे, फिर कइसे बात करूँ एकर से, कइसे बात करूँ? हाँ, एक बात हे, अगर लड़का मोर जिंदगी में आ जाही ना, मोर जिंदगी में उजाला हो जाही। ए, सुनत हस? हाँ, ते कहाँ जात हस? अरे मैं कहाँचो आहूँ, कहाँचो जाहूँ, तोला मोर से का मतलब हे? नहीं, ते मोर जान बचाय हस ना, तेकर सेती मैं पूछत हूँ। अच्छा, वो तो मोर फर्ज रहिस हे। नहीं, मोर कर्जा रहिस हे। बता दे ना, कहाँ जात हस? अरे भाई, मैं रायपुर जात हूँ, रायपुर। रायपुर जात हस? हाँ। तोर का नाम हे? अब रायपुर जात हूँ कहिके बता देंव ना, तो नाम ला जान के का करबे ते हा? नहीं, रास्ता में कुछ काम पड़ सकत हे ना। अइसे हे? हाँ। तो सुन, मोर नाम दीपक हे। दीपक हे? हाँ। सुनत हस दीपक, ते रायपुर में का काम से जात हस? कइसे, तोर का विचार हे? नहीं, महूँ रायपुर में रथों ना। अच्छा, आने तहूँ रायपुर में रथस? हाँ। मैं ह रायपुर में हमर ठाकुर के बेटी ज्योति के पास पइसा पहुँचाय बर जात हूँ। का? ठाकुर के लड़की ज्योति करा पइसा पहुँचाय जात हस? हाँ। ज्योति तो मैं हरों दीपक। इकर मन के तो जम गे रे। ले देखे संगवारी, जहाँ ये लड़की पइसा के नाम ला सुनिस, तहन ज्योति तो मैं हरों ना। अरे तभी तो मैं सोचत रहेंव कि ये लड़की बार बार मोर पीछा काबर करत हे। काबर? आजकल शहर में लड़की अच्छा अच्छा लड़का देखथे, अरे रुपया पइसा वाला देखथे, तहन अपन मया जाल में फंसाय के कोशिश करथे। अउ जहाँ ओकर मया जाल में फंस गे ना, ओकर से पइसा कौड़ी लेके ना तो क्यारा हो जाथे। अच्छा ढंग के धंधा अपना के रखेस, आज तक के के झन ला लूटे होबे ते, हाँ? नहीं दीपक, अइसे मत बोल दीपक, मोला पइसा के लालच नहीं दीपक, ज्योति मैं दीपक। चल हट। मैं कइसे मान लूँ कि ज्योति ते हरस? नहीं दीपक, मान जा दीपक, ज्योति मैं दीपक। अच्छा, तो ज्योति ते हरस? हाँ दीपक। एक बात बता। हाँ। अगर ते मोर बात के सही सही जवाब दे देबे ना, हाँ। तो मैं मान जाहूँ कि ज्योति ते हरस। अच्छा। हमर ठाकुर के घर में के सदस्य हे, बता दे, मैं मान जाहूँ। अच्छा, मोर परिवार ला पूछत हस? मोर परिवार में मोर बाबूजी, मोर माँ हे, मैं हूँ, एक मुंशी हे, एक गरीब दास दीपक। गरीब दास? अरे लड़की तो सही मोर बाबूजी के नाम ला जानथे, एकर मतलब ज्योति ही हरे। ज्योति? हाँ? ये ले तोर बाबूजी हर तोर बर पइसा भेजवाय हे। मोर बाबूजी ह पइसा भेजवाय हे? हाँ। सुनत हस दीपक, आज ते मोर जान बचाय हस, अगर ते मोर जान नी बचातिस, ते कुछ नी कर दिस दीपक आज। ज्योति? हाँ? अरे ये तो मोर इंसान होने के नाते मोर फर्ज बनत रहिस हे। अइसे का? हाँ। सुनत हस दीपक, ए पइसा ला मोर तरफ से तोहफा के रूप में रख ले दीपक। अरे ज्योति, ये पइसा ला तोर बाबूजी तोर बर भेजवाय हे। अरे पइसा ला ते मोला देथस, अरे पइसा ला मैं रख के का करहूँ? ए पइसा ला मैं नी रख सकों, ए पइसा ला ते ही रख। नहीं दीपक, ते मोर जान बचाय हस दीपक, ए पइसा तो रखे ले पड़ दीपक। अरे भाई, नी जमे ते मोला देव। बहुत समय हो गे, ते धर, ते धर, ते धर, त का रात भर असने धरातेच रहू? नहीं, नहीं ज्योति, अरे मैं गरीब आदमी हरों, दिन भर रोजी मजूरी करथों, तब कहीं जाके 100 रुपया कि 50 रुपया ल कमाथों, अउ अतका अतका पइसा ल ते मोला देथस। अगर तोर बाबूजी ला पता लग गे, अरे वो तो मोला कहीं के नहीं छोड़ही। एकर से अच्छा ये पइसा ल मैं रख सकों, ये पइसा ल ते ही रख। नहीं दीपक, मोर बाबूजी ल पता नहीं चल दीपक, ये पइसा तो रखे ले पड़ दीपक। ओहो, अरे बहुत जिद करथस, तो ठीक हे भाई, ये पइसा ल मैं रख लेथों। ललचाहा नहीं तो, लालच तो लगेच हे का? सुनत हस दीपक? हाँ। एक बात बोलहूँ, नाराज तो नहीं मानस? नाराज? हाँ। अरे भाई, मैं तुंहर घर के नौकर हरों, एक बात का हजार बात बोल, काबर नाराज हूँ मैं? हाँ। अइसे का? हाँ। सुनत हस दीपक, जब तोला पहली बार देखेंव दीपक, तब से तोर से प्यार हे दीपक। अरे बाबा, मतारी कोट मारे चुम्मा। अरे ज्योति, अरे ते का बोलत हस? अरे अभी तो तोर उम्र पढ़े लिखे के हे। अरे कहाँ ते प्यार मोहब्बत के चक्कर में भुला देथस? नहीं दीपक, अइसे मत बोल दीपक। जब तोला पहली बार देखेंव दीपक, मोर मन मंदिर बसा हो दीपक। I love Deepak. हाँ, ये आलू खाए, अउ ये बरी खाए, त का मैं मुनगा ल चुचरों? अरे ज्योति, कहाँ ते अमीर घर के बेटी अउ मैं गरीब घर के लइका हूँ। आज ते मोर साथ में अपन प्यार के रिश्ता जोड़ना चाहत हस। अरे तोर मोर प्यार के रिश्ता ये जनम में तो का, अरे सात जनम में नहीं हो सके। दीपक, अइसे मत बोल दीपक, मैं हा अमीरी गरीबी ला नहीं जानों, मैं तोसे प्यार करथों तन जानथों दीपक, मोला अपन बना ले दीपक। अरे इसी को क्या कहते हैं दोस्तों? अरे ओंठ फट गया तो बोरोप्लस लगा लो, अरे ओंठ फट गया तो बोरोप्लस लगा लो, ये टुआ नहीं पट रहा है ना, वो डोकरा पटा लो। अरे ज्योति, अरे कुछ तो शर्म कर। अरे कहाँ लागे ठाकुर बलवंत सिंह के बेटी। अरे दुनिया का सोचही, देख तो अतका बड़ ठाकुर के बेटी आज एक गरीब नौकर के साथ में प्यार करत हे। अरे तोला तो शर्म नहीं लगे, पर वो समय में तोर बाबूजी के सर कहाँ रही? नहीं दीपक, ऐसे मत बोल दीपक, मोला अपन बना ले दीपक। अरे तुम्हारा यादों में हम कितने दिन काटे, अरे तुम्हारा यादों में हम कितने दिन काटे। भगवान की कसम, इकर मन के थोथना ला खसुआहा कुकुर चाटे। ते मोर बात नहीं मानस दीपक? हाँ, नहीं मानों मैं, हाँ। नहीं मानस? अरे नहीं मानों, कहि देंव ना। अगर ते मोर बात नहीं मानबे ना, त मैं ह मोर बाबूजी ल बता दूहूँ, दीपक का गुंडा भेज, जात दीपक, जात हूँ। वाह रे गधा, कॉलेज करे हे कॉलेज, अउ नहीं हे टूरा कहीं के नॉलेज। टूरी बहुत समय के परेशान करत हे, आला बुलू दीपक, आला बुलू। गधा कॉलेज करे हे, आला बुलू कहे नहीं आय का? अब हमला कहा भर एक बार, आला मुंशी, हम खप खप ले पोटार के बुलू कहि देबो। अरे तोला अइसा लगत हे, अरे अनपढ़ ला बइला कथे, बइला बने किसान हे। अरे अनपढ़ ला बइला कथे, बइला बने किसान हे। मोर देखत में तो तुंहर सरी शिक्षित ले हमर सरी अनपढ़ महान हे। तरफ ठेंगवा ला। बड़ा विचित्र लड़की हे यार। अगर मैं एकर कहना नहीं मानत हूँ, अगर मैं एकर प्यार कबूल नहीं करत हूँ, ते अपन बाबूजी ला बता दूँ काते कि दीपक हर मोर बर गुंडा भेजे रिसे। अउ कहूँ एकर बाबूजी ला पता लग गे, अरे वो मोर का हाल कर दिही, एकर कोई पता नहीं। अरे करों ते करों, का करों, अरे मोला तो कुछु समझ। अरे हाँ, पर एक बात जरूर हे, अगर ये लड़की के माया जाल में मैं फंस जात हूँ, अगर ये लड़की के प्यार कबूल कर लेत हूँ, तभी मोर बाबूजी ऊपर लगाए चोरी के इल्जाम के बदला ले सकत हूँ। नहीं, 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 नहीं। अरे मोला तो ये लड़की के माया जाल में फंसी जाना उचित लगत हे। अरे चलो, ये लड़की के माया जाल में मैं फंसी जात हूँ। अरे ओ ज्योति, अरे ओ ज्योति, अरे कहाँ चल देस पगली? आजा ज्योति, आजा। अरे महूँ तोर साथ में बहुत प्यार करथों ज्योति। आजा ज्योति, I love you Jyoti, I love you, I love you, I love you. तेरे कहाँ के पगली? अब मैं यहाँ दे टूरी कूदत हे कथों, यहाँ दे पगली आके कूदत हे का? अब पप्पी ले नहीं आबे? दुनिया ये डहन ला पप्पी लेथे, ये डहन ला पप्पी लेथे, आधा पगली हरा ला पप्पी लेथे। ए चुतरी परा, कस रे पेले ले ले, ते दिन भर चुचरत रबे, तेकर का दशा होही रे? ले छोड़ बे। कहाँ जात हस वो? हम तो कुलार तो जात हो, कुलार तो। तो उहाँ के तोर ससुरार का वो? हाँ। बहुत सुंदर हंसती है रे। सुनत हस? हाँ। खटिया मा आना, बत्ती ल बुझाना। खटिया मा आना, बत्ती बुझाना, खटिया मा आना, बत्ती बुझाना, कुंडी लगे हे केवाड़ मा। कुंडी आ जाए साले भाड़ मा, कुंडी आ जाए साले भाड़ मा, कुंडी आ जाए साले भाड़ मा। उठ ए पर उठ। उठा ना रे। वाह रे खटिया मा आना, बत्ती बुझाना, ये तमलौल हो जाही वो। यहाँ के ते हला कान करत हस। असने मोला पदरो करबे, तब बने लागही रे। चल बे। कैसे हो गे सो? लगथे मोर राम नाम सत हो गे। लेकिन कोई बात नहीं, जीव होही त जरूर एला ठीक करथों। हे माते, मैं आज तक शाम तक बहुत देखेंव माते, लेकिन तोर टाइप के माते नहीं देखेंव मैं, अधिक जान ले। ते का देवी अस वो? आई। अउ का खाबे? तोर दाई। रोगहा कुला कुला ल मारथे। हे! चल गेट आउट, चल भाग। जात रोगहा। ए, कहाँ के आई वाले? अब पेले ले ले। अब बोला पेल ढकेल के भगा गे का? ते मान गेस दीपक? हाँ ज्योति, मैं मान गे हूँ। कहीं धोखा तो नहीं दिस? अरे तोला मोर बात पर विश्वास नहीं हे का? पक्का? पक्का। वादा हे? वादा हे। सुनत हस ज्योति? हाँ। अरे तैं इतना सुंदर दिखथस। हाँ। इतना सुंदर दिखथस। हाँ। जब मैं तोला पहली बार देखे हूँ, अरे पहली नजर में तोर साथ में प्यार हो गे रिहिसे। ऐसी का? हाँ। त काबर नहीं बोलिस दीपक? अरे मोला डर रिहिसे। हाँ। कि कहीं तोर बाबूजी ला पता झन लग जाए कहिके। ऐसी का? हाँ, सुनत हस ज्योति? हाँ। अरे चांद तारे को देखकर तेरा दीदार करता हूँ। हाँ। अरे चांद तारे को देखकर तेरा दीदार करता हूँ। हाँ। तुझे मालूम नहीं ज्योति, मैं तुझे कितना प्यार करता हूँ। अरे इस लड़की के होंठ में कुछ तो भी थी, क्योंकि वो मुस्कुराती थी। अरे इस लड़की के होंठ में कुछ तो भी थी, क्योंकि मुस्कुराती थी। एक बार खलखला के हंसी, तब समझ में आया कि लड़की माखुर खाती थी। सुनत हस दीपक? हाँ। दिल एक मंदिर है, तुम उसकी मूरत हो। अच्छा। दिल एक मंदिर है, तुम उसकी मूरत हो। भगवान कसम दीपक, तुम बहुत खूबसूरत हो। अरे भाई, जब आलू सड़ा है तो दुकानदार क्या करेगा? अरे आलू सड़ा है तो दुकानदार क्या करेगा? जब इन दोनों का प्यार है तो मेरा चड्ढा क्या करेगा? सुनत हस दीपक? हाँ। ये प्यार मोहब्बत के बारे में तैं पहली बार जानिस का? हाँ भाई, मैं पहली बार जाने हूँ। पहली बार जाने हस? हाँ। हत तो भकला। अरे तोला का होगे? तोला कुछ नहीं आय का? अरे भाई, तैं सिखा दे ना। ऐसी का? हाँ। सुनत हस? सुना। ये टूरा नहीं जाने रे, नहीं जाने। बोली बोली माया की। ले ठीक हे दीपक, मैं जात हों। हाँ? मोर साथ में मिले हस। हाँ। अउ जात हों कथस। हाँ दीपक। अरे तैं चले जाबे, तोर बिना मोला सुन्ना सुन्ना लगही ज्योति। नहीं दीपक, कल 12 बजे बगीचा में आथों ना। ऐसे? बाय बाय। बाय बाय। बटन। न एकर थोथना में ठिकाना, फिर भी प्यार करथों। अरे खुशकिस्मत समझ पाछू, जे मुची तोला दिलो जान से चाहत हे। नहीं जब तैं गली में रेंगथस ना, तोला कुकुर तक नहीं भूके। अब मैं क्यों प्यार करता हूँ पाछू, ये सिर्फ मैं ही जानता हूँ पाछू। मैं तुम्हारा शकल सूरत से प्यार नहीं करता पांचू। मैं तो एक ही चीज से प्यार करता हूँ रे, जो मेरे दिल को तुझे जैसे करता है रे। और मैं क्या चीज से प्यार करता हूँ पांचू, ये सब बैठा सुनने के लिए बेचैन है पांचू। अगर सबको नहीं बताऊंगा ना रे, मेरे को गेड़ा धर के कुदा देंगे पांचू। बता दूं सबको, बता दूं, मैं तुम्हारा शकल सूरत से प्यार नहीं करता पांचू, मैं तो तुम्हारे रेमट से प्यार करता रे। माँ कसम पांचू, तुम्हारे रेमट में है दम, ये मुझे नहीं है किसी से कम। लेकिन थोड़ा सा गलती कर दिया पांचू, थोड़ा फीका कर दिया। अगली बार जब तुम मिलोगी ना, थोड़ा गाढ़ा रखना। हे चल घर जा, कल ठीक 12 बजे, हाँ, एक कुल्हाड़ दो झपड़ी मिलना। चल घर जा, तेरे कहाँ खबरी नहीं, चल घर जा। अरे, नया नौकर हे, अभी तक से रायपुर से वापस नहीं होत हे। ये कहीं रास्ता में भटक तो नहीं गए? अरे पता नहीं भाई, ये कहाँ चला गया होगा। पाँव परत हँव ठाकुर साहब। खुश रहो। बस तोरे बारे में सोचत रहेंव, कैसे अभी तक से रायपुर से वापस नहीं होत हे करके। कैसे, सफर कैसे रहिस? सफर तो बहुत बढ़िया रहिस ठाकुर साहब। कुछ परेशानी तो नहीं होइस? नहीं, कोई ढंग के परेशानी नहीं होइस। और ज्योति बेटी कैसे हे? ज्योति भी बहुत बढ़िया हे ठाकुर साहब, पर एक बात रहिसे, आपके बेटी से कोई गुंडा रास्ता में छेड़खानी करत रहिस ठाकुर साहब। अरे बेवकूफ, अरे कैसा उल्टा सीधा बात कर रहे हो? अतका बड़ ठाकुर, जेकर बेटी ला कोई छेड़खानी कर सकथे? मैं सच बोलत हँव ठाकुर साहब। अरे बस कर, अरे जो कुछ भी बोलत हस, ये सब झूठ हे। अच्छा, तो मोर बात पर विश्वास नहीं हे ठाकुर साहब, तो काली तोर बेटी ज्योति अवइया हे, ओकर से पूछ लेबे। अच्छा, तो कल ज्योति आने वाले हे? हाँ। तो ठीक हे, अगर ज्योति बेटी आए के बाद बोलही कि हाँ बाबूजी ये बात सच हे, तो जो भी मुँह मंगे ना मंगबे, ठाकुर दे बर तैयार हे। ओहो, ऐसे बात हे ठाकुर साहब, तो फिर ठीक हे। अरे चलो संगवारी, अरे ज्योति कहे रहिसे कि काली 12 बजे बगीचा में मिलबे, अउ घड़ी देखथों ते 12 बज चुके हे, चलना चाहिए, ज्योति इंतजार करत होही बगीचा में। चलो यार, मैं पांचू ला कहे हँव कि पांचू कल ठीक 12 बजे मिलना, अउ घड़ी देखथों त 12 नहीं हे, 1:30 हो जात हे। लेकिन तैं कहत हस पांचू, ए मुची धोखा दे दिही करके। लेकिन नहीं रे पगली, नहीं। ए मुची तोर पाँव के चिन्हा देखत पहिर पांचू। अरे ये गली नहीं तो वो गली, अरे ये गली नहीं चौक में जरूर मिलबे पांचू। लेकिन ये मुची तेरा पीछा छोड़ने वाला नहीं हे पांचू। इला का कहे गे हे पांचू? आजा ना गोरी देखना तरसा। आजा ना गोरी देखना तरसा। तेना मना भींगा जाही बहुरिया। तेना मना भींगा जाही बहुरिया। ये मया बरसा। तन मन भींगा जाही बहुरिया, ये मया बरसा। तैं आ गेस दीपक? तैं आ गेस पांचू? तेरा को कहाँ कहाँ नहीं खोजा पांचू? कोड़ा म खोजा, बोरा म खोजा, झोरा म खोजा। अरे कुर्सी तारी खुसरी हे ना चुचरी। हाँ ज्योति, मैं आ गया हूँ। सुनत हस दीपक? हाँ। जब तोला नइ देखेंव ना, त मोला अइसे लगिस हे, जइसे दीपक ह मोला धोखा दे दिस तइसे लागत हे दीपक। भैया पांचो, जब मैं तोला नहीं देखों ना रे, तोर प्यार में पागल होके एक बोझा पेरा ल खा डारथों पांचो। सुनत हस ज्योति? हाँ? जब महूँ तोला नहीं देखे हों, हाँ दीपक। ते सोचत रहे हों, हाँ, कि कहीं ज्योति मोला अपन माया में फंसा के धोखा तो नहीं दे दिस कहिके। ऐसे का? हाँ। सुनत हस दीपक, जब मैं तोला पहली बार देखे दीपक, तब से मोला ऐसे लागथे जैसे तोर मया प्रेम में बंधा गेंव तइसे लागथे दीपक। भैया पांचो, जब ते मोर बोलथस रे, मोला ज्यादा दुख तो नहीं लगे पांचो, लेकिन तोर आदत रद्दी हो गे, ज्यादा बोलथस ना, एक आध थप्पड़ मार दूं तइसे लगथे। सुनत हस ज्योति? हाँ? अरे जब से महूँ तोला देखे हों, हाँ दीपक। अरे ऐसे लगथे, अरे भोजन भरे थाली, हाँ? अरे भोजन भरे थाली और पानी भरे गिलास। हाँ? जब से तोला देखे हों, ना तो मोला भूख लगे ना प्यास। ऐसे का? हाँ। त तोर म तो बीमारी के दीपक। सही बात हे ज्योति। इही ला तो किथे। का? तोर मया तोर मया पिरित रानी, बड़ जोर लगे। तोर मया पिरित रानी, बड़ जोर लगे। तोर मया पिरित राजा, बड़ जोर हो गया। तोर मया पिरित राजा, बड़ जोर हो गया। गाँव गली शहर खोर मा, गाँव गली शहर खोर मा, हो गे ना, तोर मया। तोर मया पिरितिया राजा, हो गे ना। तोर मया पिरितिया राजा, बड़ जोर हो गे ना। कैसे? हाय, हाय। ओहो। हाय, हाय। मैं चकोर हो गे ना, तोर मया। तोर मया पिरितिया। तोर मया पिरितिया रानी, बड़ जोर हो गे ना। तोर मया पिरितिया रानी, बड़ जोर हो गे ना। ले ठीक हे दीपक, मैं जात हूँ। ठीक हे ज्योति। बाय बाय। बाय बाय।